अज्ज भाई खाने च यूरिया आए दा, पता निं खरै ओह्दा गै जैह्र जेह्ड़ा छलके दा। आपूं बिच्चें अक्खां बी निं मलाई सकदे, गल्ल टैलीफोना पर होई ऐ, पर घर इक दूए दा औना जाना चंगा निं लगदा। एह् गल्लबात दा सरिस्ता सांझा होआ करदा। इक होर सोह्ना जेहा गीत सुनने, फ्ही कुसै दा होर मन टटोली उं'दे मनै दी गल्ल बी थुआढ़े तगर पजाने दा प्रयास करने आं। तेरा लगदा मंदा ओ गद्दिया, तेरा लगदा मंदा, कोह्दे हत्थ भेजां तुगी में सनेहा। दोस्तो, एह् पराने बेल्ले दियां गल्लां, ते कोह्दे हत्थ भेजां सनेहा। अज्जकल ते तंत्र चली पेदा सनेहा आह्ला। अज्जकल मंदा ते दूर रेह्, बंदे गी सुखा दा साह् बी निं लैन दिंदे। 2 मिंट दा बाद च कड़क कीते फोन बजदा, इक नमीं नार बैठी दी, उं'दे कन्नै बी गल्ल कत्थ करने आं। पर अज्जकल मंदे बंदे कन्नै निं, फोना कन्नै ज्यादा लगदे न। केह् नांऽ जी थुआढ़ा? शक्ति। शक्ति जी, सच्च गल्ल ऐ, ओह् पराने होंदे हे, जिसलै घर आह्ला ड्यूटी गेदा कुतै बाह्र नौकरी, हां जी। 2-2, 2.5-2.5 म्हीने तगर सुख सांद नेईं मिलदा, इक पत्तर लिखियै भेजना ते सनेहा जेह्ड़ा 2.5-3 म्हीने बाद च गै मिलना। हां जी। पर अज्जकल कुतै मेरे ख्याल च फौजी बी कुतै सरहद पर खड़ोते दा होग, हां जी। ते ओह् अपने देश दी रक्खेआ करा होग, ते उसी 2-2 मिंट दे बाद घर आह्ली पिच्छों बिच्चू करा करदी होंदी, चुब्भा करा करदी होंदी। हां जी। अज्जकल मंदा लगदा जां अज्जकल फोना दा गै मंदा होंदा? अज्जकल ते फोन दा गै मंदा ऐ ज्यादा। इक ब्हाना ऐ इक, मतलब, बार-बार फोन करने दा कि इ'यां कोई मी सस्स तंग करा दी ऐ, कोई मी ननान तंग करा दी ऐ, दिक्खो जी, तुस चली गेदे कल्ले मिगी छोड़ियै, ते में हून कि'यां र'वां? ते असल च गल्ल केह् होंदी कि उ'नें घरा दियां गल्लां सनानियां होंदियां। ते मंदा ते इ'यां, मतलब, इक ब्हाना ऐ कि मी तेरा मंदा लग्गे दा ऐ। ते इ'यै घरा दियां गल्लां गै कि में बड़ी दुखी आं, में बड़ी परेशान आं, ते उ'ऐ गल्ल ऐ। जेह्ड़ी गल्ल तुस आखा दे, बंदे गी 2-2 मिंट दे बाद, इक्कै गल्ला गी 2-2 मिंट दे बाद सनाना, एह् मता सारा जनानी च होंदा। इक गल्ल आखी ओड़ी दी, फोन कीता, अद्धे घैंटे बाद परतियै फोन आई जंदा उस्सै गल्ला वास्तै। हां। क्या बंदे गी तंग करना चाहिदा? करना ते नेईं चाहिदा बंदे गी तंग। सोचना चाहिदा कि ड्यूटी पर ऐ। मेरी सोच एह् ऐ कि में ते सोचनी आं मेरे पति आपे पुलिस बिच न, ते में बार-बार फोन निं करदी ऐ, मेरी सोच एह् ऐ। लेकिन में बाकी आह्ली सोच पर किश आखी निं सकदी ऐ। इक चीज होर आखदे न भाई, जिसलै बंदा नौकरी करदा, जनानी घरा दी हाउस वाइफ होंदी ही, हां जी। ते जनानी ने हमेशा इक्कै गल्ल आखदी, "महाराज, तुस ते केह् करदे, कुर्सी पर बेहियै नजारे लैंदे ओ।" हां। पर जिसलै औरतां हून आपूं ड्यूटी देइयै घर पुजदियां, पता उसलै लगदा भाई बंदा किन्ना थकदा हा। हां। क्या हून तुस बी नौकरी करदे ओ? नेईं, में निं, में हाउस वाइफ आं। हाउस वाइफ ऐ, पर पुछदे ते होगे, तुसें केह्ड़ा थक्कन हुट्टन होंदा? नेईं, नेईं, में कदें एह्कड़ा सोआल निं कीता ऐ। में समझनी आं, में अपने पति गी समझनी आं कि नौकरी कि'यां होंदी ऐ, ड्यूटी कि'यां देन होंदी ऐ। खैर, असें ते घर रुट्टी बी बनाई लैन्ने आं, कम्म बी करी लैन्ने आं, रैस्ट बी करी लैन्ने आं थोह्ड़ी देर, जिसलै मन करदा लेटी लैन्ने आं, बैठी लैन्ने आं, लेकिन ओह् थोह्ड़ा ना लेटी सकदे, बैठी सकदे। शुक्र ऐ कुसै ने इक ने समझेआ, नेईं तां मता रेही जाग। असें कुसै दी केह् गल्ल निं, साढ़े कन्नै बी इ'यै किश होंदा। पर इक गल्ल होर थुआढ़े कोला पुच्छना चाह्न्ने आं भई, जमाने ने तब्दीली बदली दी ऐ। हां। पैह्ले औरत जेह्ड़ी घर रेहियै कम्म करदी ही, ओह् ज्यादा थक्कन हुट्टन होंदा हा, जिन्ने हून अज्जकल जेह्ड़ी नौकरी करा दे, उ'नेंगी इन्ना निं होंदा। परानियां औरतां जेह्ड़ियां घर जिसलै रौंह्दियां हां, सवेरै ब्रेकफास्ट 4 बजे सुत्ते दे उट्ठियै, हां। न्हारी बनांदियां हां, फिर सवेरी, फिर खेतरें बाड़ियें दा कम्म बी करना ते थक्के हुट्टे दे रातीं जिसलै औना ते फिर बजुर्गें दी लत्तां बी दबानियां। हां, तेल लाना, मालशां करनियां। मालशां करनियां। हां, सारी अज्जै आह्ले गल्ला गी दाऽ लग्गै कुतै मालश करने ते फ्ही। ओह्दा गला दबाई ना। मरोड़ने दी गै बारी आई जानी। पर दाऽ निं दिंदियां हैन परानियां, फिर बी थोह्ड़े हारे खाद्धी पीती दियां हैन। जिन्ने चिर बजुर्ग आखदे निं हे कि बस कर, इन्ने चिर उ'नें बस निं करनी। दबांदे रौह्ना, तेल लांदे रौह्ना, लांदे रौह्ना। ते उ'ऐ ना, अजकल नेईं ऐ एह्कड़ा। अजकल नेईं ऐ। पर इक चीज होर अस दिक्खा करने आं भई, साढ़े खास करियै ग्राएं दे बिच अस अज्ज बी अपने तीज त्यहार जेह्ड़े सांभी रखदे हे। पर हून कुछ तब्दीली आवा करदी। जब हून जि'यां नराते औने आह्ले न, बड़ियां कुड़ियां जेह्ड़ियां ग्रां दी किट्ठी होइयै माता बनांदियां हां, ओह् अपने कान सखियां बनदियां हां। पर अज्ज केह् होई दा, अज्जकल माता कल्ली कल्ली, पैह्लें ते किट्ठियां होइयै ते कंधा पर माता बनाइयै ते बनांदे हां, ते अज्जकल माता कंधा पर टंगी ओड़दियां ते आपूं कुसै पुजदियां। अजकल मत्था बी टेकन निं जंदे, टाइम गै निं। अरे घरें दे कम्म, एह् करा दे आं, अस एह् करा दे आं, एह् करा दे। कम्म ते पैह्लें बी इ'यै हे ते हून बी इ'यै न, लेकिन थोह्ड़ा फर्क होई गेदा। कदें ओह् चुट्टी खेढी जेह्ड़ी पैह्लें खेढदी ही पचाली? हां, असें खेढी दी। केह् केह् बनदा हा ओह्दे च? असें खेढी दी, अस मतलब सब्जियां बनांदे हे तरह तरह दियां, रोज दा इक सब्जी रक्खी दी कि सलाह करनी अज्ज एह् बनाना, अज्ज एह् चुट्टी खेलनी, दूआ दिन एह् बनाना। फिर सतमें नरातें ने सारें टिक्कियां बनानियां जां स्यूल बनाना, इक सलाह करी लैनी सारें। फिर अष्टमी आह्ले दिन ओह् करना, बगीचा बनाना, बाग बगीचा होंदा नी, फिर ओह् लेइयै उत्थै जाना, कुत्थै नैह्र होंदी कुछ, उत्थै सारा परवाना, न्हाना बगैरा, बर्त रक्खना। फिर दूए दिन कान सखियां बनानियां, फिर सारें कन्नै होइयै माता परवान जाना। एह् अजकल एह् किश है निं। उ'ऐ माता अगर किट्ठी होंदी ही, इक हा ते माता जेह्ड़ी उं'दे बिच शक्ति बी दिंदी ही। हां जी। पर अज्ज कल्ली कल्लियां ते ताइयें इक्कलो सोख गै होई दियां सारियां। इक्कल सोख होई गेदियां, हां। अपने अंदर अंदर रौह्ना चांह्दियां। अंदर रौह्ना। बिल्कुल गल्ल सच्ची ऐ दोस्तो कि पराने बेल्ले दे बिच क्या कुड़ियें कोला लेइयै जां घरा दे जेह्ड़े परिवार दे सारे लोक हे, इकजुट होंदे हे, इकजुटता बिच बड़े प्यार मुहब्बत होंदा हा। पर अज्जकल सच्चे मुच्चे गै इक्कल सोख होई गेदे, कल्ले कल्ले कमरे। पैह्ले कमरे घट्ट होंदे हे, जी ज्यादा होंदे हे रौह्ने आह्ले। अज्जकल जी घट्ट न ते कमरे मते न रौह्ने आह्ले। एह् गल्लबात दा सरिस्ता सांझा होआ। इक होर सोह्ना जेहा गीत सुनना, फ्ही कुसै दा होर मन टटोली उं'दे मनै दी गल्ल बी थुआढ़े तगर पजाने दा प्रयास करने आं।